जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। अउ आज मैं वहाँ जात हूँ जहाँ जाए के बहुत ज़्यादा ज़रूरत है, हसदेव, जो अभी आंदोलन चलत है, वहाँ कठिन परिस्थिति से गुजरत है वहाँ के लोग मन हसदेव ला बचाए बर। तो ओमा थोड़ा सा सहयोग दे बर जात हूँ मैं। हाँ, अभी हमन रायपुर में हन, रायपुर से मैं निकलत हूँ, बस में जात हन हमन, बस से ट्रैवल करत हन। अउ मोर साथ जात है। कितना बोरिंग लोग बात करते हैं लड़की, बताओ। कॉमेडी वीडियो बनाए के बाद भी, बताओ यार, भले जात हन हमन, मैटर सीरियस है, लेकिन एंटरटेनमेंट में कोई कमी नहीं रहना चाहिए, ठीक है। तो हमन अभी फिलहाल रायपुर से निकले हन, अभी यहाँ से हमन बिलासपुर होते हुए मोरगा जाबो, ओकर बाद हमन कल सुबह को जो आंदोलन स्थल है वहाँ जाबो, अउ हमर से जतेक हो पाही ओतेक वहाँ के जो बात है आप मन तक पहुँचाए के कोशिश करबो। कतेक पीड़ा, कतेक कष्ट सही के ओमन ह दिन रात वहाँ पे लगे हुए हे, एक ठो पेड़ ला नहीं कटन देते, ठीक है। तो ओकर लिए हमन यहाँ से देखत हन, मतलब जतेक हमर, हमन तो छोटे से एक, मतलब 1.1% के भी काम हमन यहाँ से जाके ओकर मन के मदद के लिए कर पाबो तो बहुत अच्छा हो जाही हमर साइड से, ठीक है। अउ आप मन से अनुरोध है कि वीडियो ला पूरा देखना है, पूरा सुनना है, पूरा समझना है। और जितना वीडियो आही अभी हसदेव के लिए, वो सबो वीडियो ला आप ला देखना है और ज़्यादा से ज़्यादा शेयर करना है। देखो, भले कुछ करो या मत करो, सब्सक्राइब मत करो, लाइक मत करो, काही मत करो, लेकिन ये वीडियो जन जन तक पहुँचाना आप मन के जिम्मेदारी है और आप मन ला ये काम करना है। काबर कि ना, हमर छत्तीसगढ़ के जल जंगल जमीन के लिए जो हमर आदिवासी भाई मन वहाँ पे आंदोलन करत हे, वो बहुत मुश्किल से रही के करत हे। और का कैसे होथे, आप मन ला पूरा आगे चल के देखे ल मिलही। तो आप, मैं और निशा आप मन ला लेके चलबो वहाँ पे। तो संगवारी हो, अभी हमन रुके हन। ताकत से बोल, ताकत से। खाए नहीं हस, मैं जानत हूँ, ताकत से बोल लेकिन। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन रतनपुर में। और यहाँ पे ये ढाबा है, हाईवे किंग। यहाँ हमन खाए बोजे बर रुके हन। हाँ, अब्बड़ जोर से भूख लगत हे, तो हमन जल्दी जल्दी जाके फिर क्या Later. Morning संगवारी हो, अभी हमन मदनपुर पहुँचे हन जस्ट। अभी बजत हे 3, रात के 3 बजत हे। और यहाँ अभी बस से उतरे हन हमन, और यहाँ भैया हमन ला ले बर आए हे। सूत गे रिहिस हे बस में। त काय करूँ बताओ, जागत जागत। तो चलो चलथन। बहुत खतरनाक है यहाँ के जो जगह है, पूरा अंधियार। 23 कोल ब्लॉक है। हाँ। ठीक है, तो यहाँ पे अभी ये खुल चुका है। हाँ। और ये दोनों? अभी बाकी है। ये बाकी है। हाँ। तो इधर विरोध नहीं हो रहा है अभी? अभी क्या है, इसके बाद एक खुलना है। अच्छा, ये खुलना है। हाँ, उसके बाद तारा। अच्छा, तारा। ये इसका यहाँ मुआवजा मिल चुका है, विरोध कर इसको विरोध कर रहे हैं, मतलब इतने में ही, मतलब इतने पे ही पूरा 4 लाख के आसपास नहीं, पेड़ कटने हैं। इसमें कटना है। इसमें ही 4 लाख पेड़ है? हाँ। अरे बाप रे। 3 hours later. तो संगवारी हो, गुड मॉर्निंग। सुबह हो चुके हे, हमन उठ चुके हन अउ हमन रुके रहेन यहाँ। ये हे हसदेव के कार्यालय अउ ये हे यहाँ के लोकेशन। अउ ये ह पेस्ट खरीदे बर जात हे मोर बर। यहाँ के पेड़ बहुत ही बड़े बड़े पेड़ हे यहाँ। ये आम के पेड़ हे जो इतना बड़े हे। देखो, फरे हे वाले यहाँ पर। अरे दे फरे हे। तोड़ना भैया। अभी हमन थोड़ा देर पहले आ रहे हैं, नीचे में अब्बड़ अकन आमा गिरिस, ओला बीन बान के एकदम कबाड़ी वाला असन बिन के लेगे ना, आप मन ला निशा दिखाही थोड़ा देर में। और अभी मतलब एक भी नहीं तोड़े हमन, सब खुद ब खुद गिरे वाला रहिस हे। अभी भी अब्बड़ अकन गिरे हे। पेड़ के साइज देखो आप मन, कम से कम 35 ठो निशा एक लाइन में खड़ा करवा। 35 ठो निशा। तो फिर वो बरोबर आही। सच में यहाँ के जो पेड़ है वो बहुत ही बड़े हैं। A few moments later. तो संगवारी हो, अभी हमन निकलत हन जहाँ पे आंदोलन होथे वहाँ पर जाए बर। देखथन वहाँ जाके का हे माहौल। Later. तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन जगह पे जहाँ पे आंदोलन होवत हे। अउ वहाँ पे होत हे आंदोलन, सब लोग बैठे हुए हैं वहाँ पे। तो आगे मैं जाके उमन से बातचीत करहूँ, जो भी समस्या होने वाला है यहाँ, जे चीज़ के लिए मन यहाँ पे इकट्ठा हुए है, इतना दिन से संघर्ष करत है, तो जानबो ओकर मन से। फिलहाल आगे नेक्स्ट वीडियो में आप मन ला देखे ल मिलही ओहा। तो आप मन अगला वीडियो भी ज़रूर देखो और ये वीडियो ला भी जितना ज़्यादा हो सके शेयर ज़रूर करो। लाइक मत करो, कमेंट मत करो, सब्सक्राइब मत करो चैनल ला, लेकिन शेयर करना बहुत ही ज़्यादा ज़रूरी है, काबर कि अभी हम ही मन हन जो कम से कम शेयर के माध्यम से कुछ तो सहयोग कर सकत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।